तो का हाल बा करे जा लोग। तो भाई लोग आज हम ड्रग्स फिल्म के मतलब टेलर के रोस्ट करे वाला बानी। आ ओकरे के मतलब भोजपुरी टेलर के रोस्ट करे वाला बानी। खेसारी भैया का टेलर है भाई लोग। तो आज ओकरे के रोस्ट करेम। और भाई लोग ये वीडियो सिर्फ मनोरंजन खातिर बा, ना दिल पर ना गाड़ पर लेवे के बा, देखे के बा और हंस के भूल जाए के बा। तो भाई लोग बिना कोनो लड़वा लहसुन के वीडियो स्टार्ट करल जाओ। आ चलो ड्रग्स टेलर के मतलब रोस्ट करल जाओ। आ वीडियो के स्टार्ट करल जाओ। तो भाई लोग तोनी का पैर जौन देख ले बा, मतलब एक पैर में मतलब मार के मतलब सब गुंडा के मतलब हवा में उछाल देलन। उ मतलब जानता रहे के ह खेसारी भैया हमन। तोनी के विश्वास नहीं के होत नु भाई लोग। तो वीडियो में आगे देखो लोग, हम बताओ तनी के ह। तो वीडियो में ऐसा ही जुड़े रहा लोग, शुरुआत से लेके अंत तक ले बताओ तनी के आगे देखो लोग वीडियो में। तो भाई लोग देखला लोग नु खेसारी भैया रहला नु बीड़ी पियते अइलन भाई लोग, हंसियो बरता। आ भाई लोग ई खेसारी भैया का फिल्म एकदम मार काट वाला होखे वाला बा। खाली टांगी और टोंगली से मार काटे वाला फिल्म बा, ठीक बा। फाइटिंग नहीं है, मतलब खाली टांगी से काटत रहन। तो भाई लोग ये फिल्म बहुत झकास बा, जाके जरूर देखिए लोग। तोनी ये का बताई, एकदम झकास फिल्म बा। खेसारी भैया बीड़ी पियते अइलन। आगे इनकर देखा लोग फाइट हम देखाओ तानी, वीडियो में ऐसा ही जुड़े रहा लोग। तो इनकर खेसारी भैया के हम फाइट देखाओ तानी, वीडियो में ऐसा ही जुड़े रहा लोग भाई लोग। अगर हम एक बार तो भाई लोग देखला हनु खेसारी भैया के एक लात में मतलब स्टेज पर गिरा दिलन मार के। तो भाई लोग फिल्म के टेलर बहुत झकास बा यार। और तोनी के जरूर एक बार सर्च मार के देखिए लोग यूट्यूब पर, बहुत मजा आई यार। एकदम फिल्म के टेलर एकदम झकास बा। ये फिल्म के टेलर है, ड्रग्स फिल्म के है। तो भाई लोग खेसारी भैया के एक्टिंग एकदम झकास लागेला यार। खेसारी भैया के हम फैन हई, का बताई तोनी के, और बहुत तगड़ा फैन हई। और खेसारी भैया एक लात में मतलब स्टेज पर गिरा दिलन। आ फिल्म भाई लोग बहुत झकास होखे वाला बा। तो ऐसा ही वीडियो में जुड़ा रहा लोग, आगे देखा होता नहीं कर। भाई लोग खेसारी भैया के लुक देखा तार लोग कितना अच्छा बा। और एकदम लुक एकदम बवाल बा भाई लोग। और इनकर फिल्मों एकदम बवाल आवेला। तो भाई लोग जाके जरूर इनका टेलर के सर्च मार के देखिए लोग, एकदम बहुत मजा आई यार। और फिल्म के लुक एकदम झकास बा भाई लोग। भोजपुरी में नया काम होता है, तो भाई लोग जरूर जाके एक बार सर्च मार के देखो लोग। भोजपुरी के आगे बढ़ाओ तरन खेसारी भैया, हाथे टगेल के देखा। भले ही हम प्यार केहू और से करेनी। भाई लोग ये फिल्म में मतलब एगो नया माल देखे के मिली तोनी के। तो भाई लोग ये फिल्म में नया एगो माल आयल बा, मतलब हीरोइन, और वे तोनी के देखे के मिली। तो भाई लोग ये टेलर बहुत झकास बा, जाके सर्च मार के देखिए लोग। और का बताइए एकदम माल एकदम झकास बा भाई लोग। मन करता पाउडर मुंह में लगा के एक गाड़ मार ली। बटे जंगल के राजा हम हैं और हमेशा रहा। अच्छा तो खेसारी भैया कहे के मतलब है कि हम जंगल के राजा आई। तो ये खेसारी भैया ई तू बात गलत बोलता रहो। तू मर्दे भोजपुरी इंडस्ट्री के पूरा तू राजा हवा हो। आ मर्दे तोरा आगे के बा, तुए तो भोजपुरी के समरले बाड़ा। आ तुए मर्द सुपर हीरो बाड़ा मर्दे, भोजपुरी के नंबर 1 हीरो। आ तुए भोजपुरी के समरले बाड़ा मर्दे। तोरा आगे सबके फेल बा। भाई लोग ई टेलर में इतना एक बहिंच दो मार बा, मतलब खेसारी भैया मार के एकदम गुंडा सके हगा देता रन पॉइंट में। भाई लोग फिल्म में एकदम मार जबरदस्त बा। आ फाइटिंग एकदम जबरदस्त बा। तो भाई लोग जब टेलर इतना झकास बा तो फिल्म कितना झकास हुई, तोनी के एक बेर दिमाग में सोच के देखो। एकदम जब टेलर इतना मस्त बा तो फिल्म एकदम गाड़फार हुई। तो भाई लोग जाके एक बेर सर्च मार के देखिए लोग, बहुत तोनी के अच्छा लगी। और का करी तोनी के। तो बस भाई लोग आज के वीडियो यही समाप्त करता नहीं। और अच्छा लागल हो तो लाइक सब्सक्राइब करिए। और तोनी के का बताई यार, मतलब 10 फिल्म जौन बाटे ओकर टेलर एकदम झकास बा भाई लोग। जाके यूट्यूब पर सर्च मार के देखिए लोग, बहुत तोनी के मजा आई। और में एगो सुनर माल बाड़ी सा, बहुत तोनी के मजा आई टेलर देखे में। और इनकर जब टेलर इतना गाड़फार बा तो फिल्म एकदम लड़फार हुई, मतलब बहुत झकास हुई।
तो भाई लोग तोनी के जाके जरूर सर्च मार के देखिए लोग, बहुत अच्छा लागी। गाड़ फाट जाई देख के। मतलब भोजपुरी में एकदम नया नया काम करता रहन खेसारी भैया। तो बस भाई लोग आज के वीडियो ही समाप्त करतनी। जात कहते हैं चैनल के सब्सक्राइब कर लिया। तब तक के लिए बाय, कल मिलल जाई।